किसान को जैसे अपने घर में अनाज के भंडार भरने हैं, वैसे ही तुम्हें सफलता प्राप्त करनी है। लेकिन कैसे सफलता प्राप्त होगी, आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 26 नवंबर, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है कर्तव्य पालन करो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि फल की इच्छा मत रखो। किसान का काम है उद्यम करना, जंगल को काटकर, जमीन को सींचकर, हल चलाकर बीज बोना। थोड़े समय के पश्चात, अंकुर उगने के पश्चात भी किसान का काम है उसकी अच्छी प्रकार से देख रेख करते रहना। फिर देखो तो कैसे खेत में अनाज के भंडार इकट्ठे होते हैं। जो किसान केवल सोचता रहेगा कि कैसे करूं, अन्न बोऊं, फिर वह उगेगा अथवा नहीं आदि, तो कुछ होगा ही नहीं। इसी प्रकार हमें भी सदैव अपना कर्तव्य पालन करना चाहिए। जय राम जी की। जो पुण्य कर सकें वे भले ही करते रहें, परमात्मा की कृपा को भुलाना नहीं चाहिए। जहाँ सत्संग न मिले वहाँ समय निकालकर सत्य शास्त्रों से कुछ विचारना चाहिए। जय राम जी की। तारीख़ 26 नवंबर, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे फर्ज़ अदाई करियो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त फल जी इच्छा न रखो। कुड़मीअ जो कमु आहे उदम करे, जर जंग वढे, ॿनीअ खे रीझ ॾिए, हर लॻाए, ॿिज छटण। थोरे वक़्त खां पोइ पाण ई पिया सला उभरंदा। सलनि उभरण खां पोइ बि हारीअ जो कमु आहे उन जी भलीअ भित परवरिश कंदो अचणु। पोइ ॾिसो त कीअं न ॿनीअ में था अनाज जा अकीचार अंबार इकट्ठा थियनि। जो हारी रुॻो पियो दिलि मन हणंदो त कीअं करियां, अन पोखियां, पोइ अन ॼमंदो या न वग़ैरह, पोइ त ढाकुनि ई पको। साॻीअ तरह असांखे बि घुरिजे त हमेशह पंहिंजे फर्ज़ अदाई कंदा रहूं। जय राम जी की। जेतिरा पुण्य करे सघो से करियो, परमात्मा जी कृपा खे विसारणु न खपे। जय राम जी की। हिन वाड़ीअ जी जड़ पाताली, ओ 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 वैवा पोखे पुरुष अकाली, हाँ अकाली, ओ हिन वाड़ीअ जी जड़ पाताली, वियो आ पोखे पुरुष अकाली, हाँ अकाली, ओ काई ढल न पवे कोडी कारी, ओ काई ढल न पवे कोडी कारी, ओ स्वामी लीला शाह जी हीअ वाड़ी, ओ स्वामी लीला शाह जी हीअ वाड़ी, ओ शल वधंदी रहे वधंदी वसंदी रहे ॾींहों ॾिहाड़ी, ओ शल वधंदी रहे वधंदी वसंदी रहे ॾींहों ॾिहाड़ी, ओ बाबा लीला शाह जी हीअ वाड़ी, ओ स्वामी लीला शाह जी हीअ वाड़ी, ओ स्वामी लीला शाह जी हीअ वाड़ी।